200 তিনি কিমান হ'ল 500 বুঝলি ধৰি ল আমাৰ ধাৰাবাহিকতে আমাৰ নাম বুলি বন্ধু এটা লাগা গ'লো তাকো কি কি খাব লাগিব চাহপানী খাবা চাহপানী খাব লাগিব দুৰে লগত 800 টাকা বুঝলি নহয় 600 টাকা 600 টাকা মই দিম পইচা মই পইচা দিম কি কৰিব নাম কা আমাৰ মই যাই পইচা আমার বাবুনি পয়সা মই দে পয়সা তুমি দে আমার নাম দিলা আমি ধারা কোটের মাটি কোটের আমার কথা তুমি ওলা লাগা তুমি আর আমার না দে আরে বড়টা ধারা নিয়ে वो थारा नापलू है थारा नापलू हवा का नेता जो उतनी तक देखा আসছে যা हवा ना हवा हो तो ऐसे जगह में क्या हाथ थोड़ा के नागर नंबर पार्टी बादशाह तो वो थारा जो कुछ होती इसका दिल बोली ना तो नाइजर में लेकर आना আপনি বলতে রই देखो होई बोली इनाम ने घर तो करेगा बोलने का बोल के जाके बोल बोली हो जाओ बॉक्स की आवाज से बोल ना ना हवा डॉक्टर की है आई बार की आवाज से वोटू में की जी जी हवा बोलने की सब भक्त ने बहुत करने कोई ना काट पर की सब भक्त ने बोली बुलबा ना होय हां ओए भक्त ना काट पर की सब कोई नाच कर रहा तू जा हां मुझे कुछ ही लगा हां वाह वाह वो इनके रे हां इनके रे वो यार सुआ वाह इनके होई अरे बाप रे कुड़ी में बाजे वाले आ गया वाले हम को की क्या पुली बेले हां बोलिया पानी दे आता है किन को कासा देगी लागे लागा और पुली दिया আমরা পুলি দিছে সাগর পাইতা দে পুলি দিয়া কলাটা ধরে दे रो है পুলি দিয়া পুলি টাকা কলা পুলি দি दे पाकी वही नहीं है की पुली बाटो और खाना हो भी नहीं किया पुली से वाह बोले वाह अरे मुना टाइम तुम्हारे देरी हो से नंबर दे को और आगे बढ़ा की টাকা অসুবিধা আছে আগে बढ़ा এখন পুরনো না তো নতুন না ওই এখন কোন বাজারে বাইকা কোন বাজারে বাইকা খান और बड़ा ना ও বাকা ओ बड़ा ना बैठ আমার বাচ্চা টাকা আছে এ সাগর বাচ্চা ভাড়া করে ओ आज ले हो पाते हो এয়া আলিয়া ৰাস মহোৎসৱ আলিয়া হৰি মন্দিৰত ইয়াত ঢুলীয়া প্ৰদৰ্শন চলি আছে অসমৰ সংস্কৃতি আমি উপভোগ কৰিছোঁ বহুত ৰাইজে উপভোগ কৰিছে আৰু এটা ভিডিঅ' লৈছোঁ নমস্কাৰ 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 어,